सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। कसम धरावतार काहे ससुरा में अगिया लगावतार। अरे ये सब का करतार? तो का करी बतावा? जानू हमरा के कसम धरावतार काहे ससुरा में अगिया लगावतार। से नूरा के लाज तू बचई हनु हो। हमरो सुनो भले भतारा के सुतई हो का तो किया लगई हो। भले भतारा के सुतई हो डबल तो किया लगई हो। हमसे ना हो पाई। अरे तू चाहबू तो सब हो जाई। नैहर के बतिया भूला जानू हो। अरे काहे के देता डसा जानू हो। काहे ऐसे करेला? अरे हमार जियल तो खुदे मोहाल भइल बा। से नूर लगई बुतू तो पियावा के नाम के हो हम नहीं रहब कोनो काम के। मिले आई बुतोहरो से बोलई हनु हो। ठीक बा सुना भले भतारा के सुतई हो डबल तकिया लगई हो। भले भतारा के सुतई हो डबल तकिया लगई हो। ऐसे कैसे हो पाई? अरे सब होला। पूछिए जे बिमलेश तो का हम बताई। आशीष के अलावा जे तकिया लगाई। अरे हमरो बारे में सोचो का बस करके भाव बुझो माने नहीं मन हो। काहे हो? आनंद डिपी के हो धन हो। फिर नहीं बतियाए कढ़ई हनु हो। काहे भले भता